देव घर में भेटाइल रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो नैना से नैना लोड़ल सखी रे नैना से नैना लोड़ल अरे बाबा नगरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो। आप सुन रहे हैं राजा रंजित राही को। रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो पहिला सुमारी गोइल रोहनी जल ढारे देखी के कुंवरिया लगले निहारे दिलदार कमरिया पहिला सुमारी गोइल रोहनी जल ढारे देखी के कंवरिया एगो लगले निहारे देखी के कंवरिया एगो लगले निहारे लगले वो पीछे घूमे सखी रे लगले वो पीछे घूमे अरे बाबा नगरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो। आप सुन रहे हैं राजा रंजित राही को। रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो जेने जेने जाई सखी उने उने आवेला घंटी बजा के सखी हम के तकावेला हाय हाय जेने जेने जाई सखी उने उने आवेला घंटी बजा के हमके सखी रे तकावेला घंटी बजा के हमके सखी रे तकावेला रंजित राही बबलू अरे सखी रे रंजित राही बबलू अरे मारे नजरिया रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो रहे देव घर में भेटाइल दिलदार कमरिया हो। RDS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बलथर चौक।